लाले लाले घोड़ावा से आवे अवसान मैया हो की के करी अंगनवाना ए मैया के करी अंगनवाना मैया आसन लगावे हो की के करी अंगनवाना मैया आसन लगावे हो की के करी अंगनवाना अपनी मोहलिया से निकले ले सेवकवा हो कि हमारी अंगनवाना औसन माई हमारी अंगनवाना हम आसन लगैब हो कि हमारी अंगनवाना मैया आसन लगैब हो कि हमारी अंगनवाना जहूँ तूहूँ सेवा का हो करब पूजनवा हो कि कैसे करब ना तूहूँ विधियो ना जान सेवका कैसे करब ना तूहूँ विधियो ना जान सेवका कैसे करब ना के हमरे घोड़ावा के घोड़ा घास करिए हो कि के हमरे ना कि सेवका के हमरे ना मुख बेनिया डोलइए हो कि के हमरे ना मुखे बेनिया डोलइए हो कि के हमरे ना हम तोहरे घोड़ावा के घोड़ा घास करब हो रानियावा हमरे ना माई रानियावा हमरे ना मुखे बेनिया डोलइए हो रानियावा हमरे ना हम तोहरे मैया हो करब पूजनिया हो रानियावा हमरे ना हे रानियावा हमरे ना करी है 16 हो सिंगारवा हो रानियावा हमरे ना तोहरे खोइछा भरई है हो रानियावा हमरे ना लाल लाल घोड़ावा से आवे अवसान माई हो कि के करे अंगनवाना ए माई हो के करे अंगनवाना मैया आसन लगैली हो कि के करे अंगनवाना मैया आसन लगवली हो।